कहाँ बाड़ी सोन एकनी के दीदी का करतनी जी भइलबा का जी कह तनी के रोवैया आधो घंटा हमरा ही बैठी जी त रौरा का त बुझाते नहीं के मर कजन कहां से परा के ढीला चलई बा। सुन रे खाना का बनी देख ना रोज रोज मन खात खात तो बिया गुल मार भात चोखा दाल भात भुजिया आलू गोभी के सब्जी मन कुत्ता गल तनी कुछ अच्छा बनावो सन जनलू सन। दीदी हम बबुआ जी के भेज देले बनी मुर्गा लावे खातिर अब देखो अरे हर से कहबो ना कुछ सर रे पैसा के दिला सा ना हमरा भी रहे पैसा ना। हां दीदी जी एगो बात कहीं खिसियाब ना ना बोल खिसियाला खोगी त मारबो करम खिस के बातें छोड़ ना खिसियाला खोई त काहे खिसिया हम भांग पियले बनी रे हिया का के ना 20 रुपया लगइले रहनी हां कहां बा हमारे अकाउंटवा में लगइले बनी खातवा में। अच्छा 20,000 ये खुशी में बनावत रे ना ना जी पैसा काम से देले बनी ओकरे में से 1000 रुपया घसका देनी। अच्छा कोनो बात ना ठीक बा पैसा दिले बान तो करते हिसाब बाद में कॉल लेवल जे कोनो बात ना लेकिन बड़ा बढ़िया लागत रे जे मुर्गा बनत हमरा घर में कल जाना तड़ीस लालू बो घरे कोई नहीं नु मुर्गा बनत रे इतना चटक मटक लागत रे जान जनु कि हमरा तो मांगे के आदत नहीं खेती करे तनी द अब बैठल रही उ लाट टप के मुंह में पानी आवे घोट जाई अब का करी लाज बोलियो नहीं कि सकल जब कोई नु कि जा तनी अपना घरे तब को तैसनु बैठी ना दीदी बैठी ना आप जो पूछली जे ना भजियो कहां बारे जला है मुर्गावा अरे जल्दी धरो लोग आवा तनी दी धर दिए कनवा में आज तो मुर्गा चाप के खाए में हमर लार काले के चिवल बा आ देखला एही से कहला कि तरसे के ना चाहिए भगवान दे दिलन हमरा के ना दली सन हमरा के। हां लार अरे हाय जल्दी देखो ते बिलाई लेके भाग जाई। अरे चल रे दादा अरे मुर्गा रे अरे काहे बाबू जी अरे लो हम मन करता है खा जे लेकिन ना 2.5 किलो कले रहू जा 3 किलो आधा किलो स्टर लेके आइल बनी हमरा खाती बाबू जी हमरा खाती कोनी करेजिया दे तो लिया जनी ठीक बनी हमरा खाती गोड़वा लाइल बनी नु कल खूब लाल चल बनी लालू बो घरे जान जाई। अरे हां गोड़ करेजी पत्थरी सब आइल बा ना देली सन चीखे के माई हमर तनी जल्दी बोला बड़ा कष्ट को भूख हमरो लागल बा तनी ठीक बा लो पियाजवा भुला गनिया रे दादा जा आ लहसुन प्याज आ सूखल मरचा मंगल रही गरम मसाला मीट मसाला कहत रही तोरा सनु के लिख के हमरा के दे ते देबे ना कोई लिसा त हमरे के ना बतेलु लोग हो के कहतनी कि जा तनी आ फोन कर लेकिन कोनो बात ना कल ललुआ में मुर्गा हम आवत पियाज लेके आई थी आदर रखे पैसा देही सब सामान लेके के जन्नी सुना ना ओ कहा ना कि मुर्गा तैयार होइल बनाई के हो अरे दीदी सुनी ना ई काम करे के एथि कथि करे चूल्हा चौकी तो सुबह छुआइए देले बानी जा अब मुर्गावा न कनई से बनवावे की सुना ना अपना हाथ खात खात मन बुढ़ा गइल हो आपका हां तो अपना हाथ बनाई दीदी अनि त यहां के खेनी हम हाथ के खाइए लेनी जा अब तनी एकरा हाथ के कनियावा के हाथे खाई जाओ खाए ठीक है कोई रे हां दाल भात कुछ नहीं मने बनाई चटक लागत रही जी बड़ी चटक लागत रही जी पहले धोवाई जाओ कर देखि सब उहे करे खाली बतावे के बा यहां से काहे के बतावे के बाजी जब वो जानते भी ये सब खाना करे आवते ना ना ऊंच नीच होई तो बताइबो हो अब तू मरचाई कितना खा लू तू नमक कितना खा लू एगो माई बाप के छोकाई बिया ओकर कोई बाव परिवार बड़े अरे सबरे मसाला बताए हां नहीं एकदम काहे ना पीस के चल निकला ए कनिया हवलिया क्या बतानी हां कहां बड़ी हो गोइल वानी बजरिया से फोनवा करनी त फिर भुला जम के और सामान लाई और ना लाई ए कनिया जी दीदी जी अरे निकला हो घरवा में से कहानी ना कि आज बबुआ जी मुर्गा लइले बना ठीक नु तो चल तू बना धोबा मांजा मसाला उसाला साला मसाला सब पीस मुर्गा तू आज तहार हाथ ले हमने सब खाए के ठीक बा दीदी जी बनावे उनावे आवेला नु सुबेरे त दाल भात भुजिया बनाइले बड़ू चटक बनाइले रहू तनी मनी बना ली ना रोवा से बता दे हां अच्छा हां काहे न बता देम बचिया चला आओ दीदी जी ओहनी कहां चल हां देखा ये मुर्गा बा अब है गमला बा पानी ना कल कहां बा ए जिगवा तगने में हाल ही बा दूर जाए के बा बहरी अपने से लावो अपने से बनाओ ए जगह कल पर ना तू आई
धोवा जाइए जीको का दिक्कत बा मछरी बा ला पानी अब धोवा। हाँ अब धोवा का करतनी जी दीदी जी? आए का करवा तनी? कनै आज वो अथी मुर्गा बन करके सोचने की कन्हैया से बना लेते जा वैसे भी हमरा के ना बतानी कि आज कनिवा चूचा की छुई। ई हमारा बबुआ जी के प्लान रहे लेकिन कैसे त हम ओकरे कह देले रहनी हां ना त निक दिनो बा सोमवार बा छू दी चूल्हा न तो ठीक हो जाई का? हां तब का बढ़िया हो जाई छू दी। आ देखो कनिया निक से बनाई बा है नैहर में बनाइले बनी दीदी जी। हां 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 ठीक त निक से बनाई है ठीक ना आ ना त जहां खराब भइल ना त भैया जी थरिया फेंके ना आगना में त जाला दुआरी पर नाचते टेंशन ना ली अपना घरे हम खुदे बनावत सोच समझ के बनाइए खाना आ जाना तोड़ू बचिया हमारे एगो मामी रही क्या मत कने होने मत फेंका होने मत फेंका ए मेरा कन छिली देखने को बातें बता कहा जाला हमार मामी रही ठीक नु त का कहत रही पीठा बनैले रही ठीक ना अब हाथा हाथा पीठा बना दे ई दल के दुल्हन ओकरा हमनी पीठा कहि ना जा उहे वाला पीठा बना देले रही अब हाथा हाथा तुरंत ये हमर नानी त राउरो कौनो बतिया कही ना त सुन करा के पैर के दम कहां ले जाई ये सुनो ना अब उहे वाला ना थरिया में से छलकल ना अब एती मतलब बाहर चलल घर के अब वही दिन से हमर नानी हमर मामी के का कहे लगल पीठा नवा अब बतावा ये वैसे ही तहार नाम छापा दे निकाले मसाला मंगाइले बनी। हां सब मंगाइनी हम पीस देने बेचारी पकवानी है बनाई केतना अकेले करी ई दू परिवार के बनवाए के बारो रोशन बतिया बना ले बेटी। हां तू कितना दिन करके देबू एकरा के अच्छा दीदी जी वो तो करता ही रहनी हो कनिया नोहर बिया तनी करी ना ए कनिया बनिया से साफ सुथरा से धोई ह आना तो जानते बा हमनी के मर्दाना हमनी घर के बाना से लगे खिसिया आबा न जा तुरंत चिका लागल थरिया में दीदी जी टेंशन ना ली। ए बचिया एक दिन हम ते आई रही ना तो सूर्य जानता कन्हैया जब हम आई रही ना अब हमरा ना पता रहे कि फूटल बथरिया बा आ देनी ह दाल तो हुरु हुरु नीचे से चुब गई आज दीदी जी थरिया ये के हमरे जी धोआई जी आ का करत हो कनिया धोवालू घर में धरी न में धरी ए कन्हैया सुन ना एकरा में पानी ले ले आवा तो अब ढेर मोटा गइल बानी लागत कुछ के जात देखिए बढ़िया से धोइए बढ़िया से हई सब देखी ह दीदी जी बड़ी बड़ी पीस कटवा ले ली आ बड़ी बड़ी अरे इतना तो हमनियो के बेकतवा हवन जन बचिए त का करबू कनिया त से बोले में थे धीरे धीरे मैं ही बोललू ना कनिया। हां उहे सब हुआ आ ये दादा हई लगड़ द हाथवा से पियर पियर का दिन का लागल बा हां ओइसे लगड़ के धोवा आ ये दादा ये बचिया मुर्गा धोए में इतना लेट लगावत मछली धोए में तारा तो लागत कि एती करिया मसाला मंगवा देता तले आ देख सझली तू अगर पीस दली मसाला अरे रख देता नी एकरा मिली मसाला बा मंगैले बानी हम सब निकाल के आ दे देता नी आ साफ से धोई ह ठीक ना लेके आइला धोई तार भैया ले एती मसाला मंगले रही एती अदरक खुदरक है का जानी कहां हुआ के कोई नहीं का हमरा का मालूम बा ए सुना जा अगर कोई हाथ ओकर बटवा दी त हमरा से खराब कोई ना होखू ठीक नु ओकरा हम कहले बानी सौली टूहे बनाई अरे फुटल आ ये दादा उ फुटल का थरीवा दे दलु जका हो तू तो पानी के मीट मछली के बर्तन बदल के दोसर बर्तन किन दे जाए द खरता जाए दीदी पानी का मोहताज होइल बा आ दीदी जी पानी कहां पे का चला बतावा तनी फेंक आ तू जा लहसुन छीला हो लहसुनवा छील के कम से कम मसाला पीसा रखो त बादो में पीसा के डाला जाई जा तनी चलो लेके चलो हई चमकी उनकी सब तू हटाई सब चलो आ आगो एबरा तहरे जोरे के गोइठा पर गैस पर बड़ा बना के आइल बड़ू आवा जल्दी पनिया लेके आवा है ई का करे के मिली काटो ए दीदी ना कि एकरा में अथी लगा दीजिए बुझाला के त मुंहवा या के तोड़ दीही हां अरे का करबू भर के खियाए बटे उतर कौन के जो सज बिगड़त है एकरा बिना ये हमरा लगा था कि निकल के मुंहवा पे बाजे की दा एने जा धराव ना जा दीदी हमरा नीक लागे चप्पू छोड़त हो घसिया हां चप्पू छोड़त देखो मैं थी हो जाई बढ़िया से काटो ई दीदी जी अब हमने जाए दी त ना ठीक रही पापा जी जाई ना बुढ़ हो गई नी हम हम जाइम हम ई दीदी
अरे नहीं ना सुन ना कौन के बनैले होई कि ना जी हमरा त बुझाता कि खराब बड़ा दी त जा उतना डाँड हो रे 3 किलो हमर सुन मछ शिकार लान देले बनी हमारा अगर चटक से ना खाए के मिलल तो समझ नु कि हमार करेजा कूक जाई काल ललुआ अब हमरा के नहीं खिसन देले मार ललुआ बहू के रउआ का वसन का नाम लेवा तनी जातरा पर जातरा के बाद नहीं खेले मछली ते बतिया ना समझली सन टुकु टुकु आंख फाड़ के ताकते रह गई हमरा के ना देली सन ए भाई बदलैया बा उ ना देला सास त ओकरो काहलन मिली एगो बाते का बचा नहीं करत रे खाए के सुनी ना चली ना देखी ना कन्हैया बनैली या कि ना चल हम आते तनी गोतिया डाल के भैंसिया के तनी जल्दी आई जो ने जो तनी फेट के डाल दिए दादा बच्ची हमार वो लोग खा ले जा ना तो मुर्गा खाए में पता लगी भैंस के देखबे ना करम तो कल चाय पिए के दूधो ना दी भैंसिया वो कम ना और करेले।